बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। मैंने ना तो कोई तकरीर लिखी है और ना ही मैं कर्नल साहब की तरह बहुत पेशेंस के साथ कुछ पढ़ सकता हूँ। मैं जो भी बात करूँगा अपने दिल से करूँगा एंड आई एम अ ट्रू सोल्जर। और मैं अल्लाह ताला का शुक्र अदा करता हूँ कि अल्लाह ताला ने मुझे ये एजाज़ बख्शा कि मैंने पाकिस्तान के लिए कोई काम किया। आपकी इंफॉर्मेशन के लिए मैं सियाचिन का गाज़ी हूँ और वो सियाचिन ऐसा महाज है जहाँ पे मैंने खुद -58 डिग्रीज़ फ़ारेनहाइट ख़ुद ऑब्ज़र्व किया। तो आप ख़ुद अंदाज़ा लगा सकते हैं कि वो कैसी जगह होगी। और उसके बाद अल्लाह का लाख लाख शुक्र है कि अल्लाह ताला ने मुझे एजाज़ दिया कि मैंने कारगिल में अपने मुल्क का दिफा किया और मैं गाज़ी कारगिल भी हूँ। आज़ादी के बारे में बहुत सारी बात हुई, लेकिन ये याद रखें कि कौमों को आज़ादी को कायम रखने के लिए बहुत सारी कुर्बानियाँ देनी पड़ती हैं। और वो कुर्बानियाँ हम एज ए कौम, हमारे आर्म फोर्सेस, हमारे सिविलियंस, हमारे लॉ इन्फोर्समेंट एजेंसीज़ पाकिस्तान में वो डेली बेसिस के ऊपर दे रहे हैं। आपने कल सुना होगा एक 27 ईयर्स ओल्ड कैप्टन, वो कल शहीद हुए हैं। परसों एक लेफ्टिनेंट कर्नल हैं, उनकी टांग आईईडी में उड़ गई है। मकसद ये कहने का कि हर रोज़ पाकिस्तान फोर्सेस जो हैं वो इस मुल्क के लिए, पाकिस्तान के लिए, हमारे मुल्क के लिए कुर्बानियाँ दे रही हैं। और यकीन करें कि आप लोगों को फ़ख्र होना चाहिए अपनी फ़ौज के ऊपर। ये मैं अपनी बात नहीं कर रहा हूँ, ये मैं अपनी आर्म फोर्सेस को रिप्रेजेंट कर रहा हूँ। आपको फ़ख्र होना चाहिए, आपको खुशी होनी चाहिए कि इस जैसी फ़ौज पूरी दुनिया में कहीं भी नहीं है। हमारे जवान, हमारे ऑफिसर्स, सब लोग दिन रात इतनी मेहनत कर रहे हैं पाकिस्तान के दिफा के लिए कि आप लोगों को उसका अंदाज़ा भी नहीं है। मैं अपनी माँओं का, अपनी बहनों का शुक्रगुज़ार हूँ। हमें उनका स्पेशल शुक्रिया अदा करना चाहिए जो ऐसे मुजाहिद पैदा करती हैं। हमें जब एक माँ अपने बेटे के कान में कहती है ना कि तू मेरा शेर पुत्र है, तू डरना नहीं है, तो वो फिर डरता नहीं है। वो महाज़े जंग पे जाके कर्नल कैप्टन शेर खान बन के निशाने हैदर लेके वापस लौटता है। हमें अपने असातिज़ा का और उलमा इकराम का शुक्रिया अदा करना चाहिए जो हमें ये तालीम देते हैं कि जहाद क्या है, हमने अपने वतन के लिए कैसे जाने देनी है। वो हमारे इस जज्बे को कायम रखते हैं। हमें अपने जो पॉलिटिशियंस हैं उनका भी शुक्रिया अदा करना चाहिए कि वो अपनी कौम को मुत्तहिद रखते हैं ताकि मुल्क जो है वो एक यकजान होकर दुश्मन का मुकाबला कर सके। और ये बताने की ज़रूरत नहीं है कि हमारे मुल्क के लिए कितने ख़तरात हैं। आज से नहीं, जब से ये मुल्क बना उस वक़्त से दुश्मन इसके पीछे है और हर रोज़ हमारी सालमियत के ऊपर हमले करते हैं। लेकिन सलाम है उन पाक फ़ौज के जवानों का कि जो दिन रात इस काम में लगे हुए हैं और अपनी जानें देकर आपकी आज़ादी को, हमारे मुल्क की आज़ादी को, हमारे बच्चों की आज़ादी को कायम रखे हुए हैं। मैं कारगिल में था। हमारी एक पोस्ट के ऊपर एक हमारा बड़ा यंग लेफ्टिनेंट था, वो मेरा पोस्ट कमांडर था, मैं सेक्टर कमांडर था। मैं उसको सपोर्ट कर रहा था तो उसके ऊपर अटैक आ गया। उसने एकदम से शोर मचा दिया कि सर मेरे ऊपर अटैक आ गया। मैंने कहा कोई मसला नहीं है, कोई फ़िक्र नहीं करना, बताओ कितने लोग हैं। उसने कहा सर काफ़ी सारे लोग। अच्छा, वहाँ भी टेरेन इस तरह का है कि पहाड़ हैं, नाले हैं, दरिया हैं, एक अजीब किस्म की दुनिया है जहाँ सिर्फ मेरा ख्याल है इस टाइम पे फ़ौजी बसते हैं और कोई भी वहाँ नहीं रहता। तो मैंने उसे कहा कि कोई नहीं, मेरी गन्स तुम्हें सपोर्ट कर रही हैं, जस्ट लेट मी नो कि हाउ मेनी पीपल एंड कहाँ से आ रहे हैं। हमने उनके ऊपर फायर शुरू किया। ये मैं सिर्फ आपको एक छोटी सी मिसाल दे रहा हूँ। हमने फायर शुरू किया। आर्टिलरी का फायर जो है वो या तो समझ लें कि ये जगह है जहाँ से वो ऊपर आ रहे हैं, या तो गोले जो हैं वो आगे चले जाएं और या गोले इस पहाड़ के ऊपर लग जाएं। वो इस नाले के अंदर जहाँ से वो दुश्मन ऊपर चढ़ रहा था बोल्डर्स के पीछे से, वहाँ कोई भी गोला नहीं लग रहा था। तो यकीन करें कि हमारी फ़ौज की अल्लाह ताला हर कदम पे मदद फरमाते हैं। मार्का हक में भी हुआ, हमारे चीफ ने भी कहा कि अल्लाह का शुक्र, अल्लाह ताला ने हमें हर कदम पे गाइड किया, हमारी मदद की। तो अल्लाह ताला ने मेरी भी मदद की। मैं पर्सनली ज़ाती एग्जाम्पल हूँ, ये किसी किताब में नहीं लिखा हुआ।
کہ کیسے کرنا ہے آپ نے. میں نے اس سے پوچھا کہ یہ کیا ہو رہا ہے. وہ کہا سر کوئی گولا نہیں لگ رہا اور وہ اوپر آ رہے ہیں. میں نے کہا ٹھیک ہے. مجھے تھوڑا سا اندازہ تھا اس لوکیشن کا, ان پہاڑوں کا. میں نے کہا ٹھیک ہے, میں اپنی گنز کو تھوڑا سا اوپر کر کے تو میں فائر کروں گا, بتانا مجھے کیا رزلٹ نکلتا ہے. میں نے 5 راؤنڈ اٹھلی کے میڈیم گنز کے 5 راؤنڈ پہاڑ پہ فائر کیے. جہاں سے وہ لوگ آ رہے تھے اس کے اوپر جو پہاڑ تھا میں نے اس کے اوپر فائر کیے. تو یقین کریں کہ اللہ تعالیٰ کی مدد شامل حال ہوئی. وہ پورے کا پورا پہاڑ پتھروں کی شکل میں رول ہونا شروع ہوا اور اس نے ان تمام لوگوں کو جو نا ستیہ ناش کر دیا, ان کا ملیہ میٹ کر دیا. 22 لوگ میرے جوانوں نے گنے, 22 لوگ ان کے مرے. اس کے علاوہ جس کے ہاتھ میں جس کی ٹانگ آئی وہ ٹانگ لے کے بھاگ گیا, جس کا ہاتھ آیا وہ ہاتھ سے کھینچ کے لے گیا. ہم نے کاؤنٹ کیے 22 کیجولٹیز اس ایک فائر میں ہم نے دشمن کو پہنچائیں. اگلے دن ہمارے جوان نیچے گئے, ان کے ویپنز اور بلٹس اور وہ ساری چیزیں لے کے آئے اور میری یونٹ نے مجھے 5 بلٹس ایز اے سوونیئر مجھے پریزنٹ کیے کہ جی آپ نے یہ کام کیا. تو مقصد یہ کہنے کا, یہ میں نہیں اپنی ذاتی طور پہ میں نہیں بول رہا, یہ میں آپ کو پوری آرم فورسز کی بات کر رہا ہوں, یہ ایک مائنڈ سیٹ کی بات کر رہا ہوں. خدا کی قسم میں اٹھا کے کہتا ہوں کہ میں اگر یونیفارم میں ہوں اور میں نے بیلٹ اور کیپ پہنی ہے اور میرا مشن مجھے کہتا ہے کہ تم نے یہ کام کرنا ہے, خدا کی قسم اٹھا کے کہتا ہوں کہ میرے لیے تمام رشتے, میرے ماں باپ, میرے بہن بھائی, میرے بیوی بچے, وہ سب پیچھے رہ جائیں گے, میرا مشن سب سے آگے ہو. اور یہ ہم سب کا ہے, ہم سب کا. وہ جو خاکی وردی ہم پہنتے ہیں وہ ہمارا ویڈنگ ڈریس بھی ہوتا ہے اور وہ ہمارا کفن بھی ہوتا ہے. اور ہمیں فخر ہے اس چیز کے اوپر کہ جب ہم وہ خاکی وردی پہن لیتے ہیں تو پھر ہمارے لیے ہمارا ملک سب سے آگے ہوتا ہے. آپ لوگوں کو فخر ہونا چاہیے, آپ لوگوں کو شکر ادا کرنا چاہیے کہ پاکستان اس طرح کی فورسز کے ہاتھ میں ہے اور وہ آپ کے لیے, اس ملک کے لیے جنگ لڑ رہے ہیں, اس کا دفاع کر رہے ہیں. یہ جو لکھا ہوا ہے قائد اعظم نے کہا یونٹی فیتھ اینڈ ڈسپلن, یہی چیزیں چاہیے ہمیں یونٹی چاہیے اپنی قوم کے اندر. آپ تنقید کریں, یہ بہت آسان ہوتا ہے کسی کو کہنا کہ تم کیا کر رہے ہو, تم کیا کر رہے ہو, اور یہ ہمارے لیے پاکستان کیا کر رہا ہے, یہ بڑا آسان ہے کہنا. لیکن کبھی آپ نے یہ سوچا ہے کہ آپ پاکستان کے لیے کیا کر رہے ہیں, آپ پاکستان کو کیا دیتے ہیں. آپ ایٹ لیسٹ اگر کچھ نہیں دے سکتے فزیکلی تو ایٹ لیسٹ دشمن کے اعلی کار نہ بنے, ایٹ لیسٹ دشمن کے ایجنڈا کو آگے نہ پروموٹ کریں, اپنی فورسز کا ساتھ دیں, ان کو سپورٹ کریں. ہمیں صرف آپ سے یہ سپورٹ چاہیے ہوتی ہے, کیونکہ جب دشمن کے خلاف ایک فوجی جو ہے وہ لڑ رہا ہوتا ہے, اس کو پیچھے سے اگر سپورٹ نہ ہو تو وہ فوجی کبھی ملک کا دفاع نہیں کر سکتے. فوجی کبھی تنہا جو ہے وہ مقابلہ نہیں کر سکتی, انہیں ایک قوم کی طرح بن کے تو ملک کا دفاع کرنا ہوتا ہے. ہم ان تمام غازیوں کو, شہیدوں کو سلام پیش کرتے ہیں اور یہ عہد کرتے ہیں کہ ہم اس ملک کے لیے ہمیشہ انشاءاللہ اویلیبل رہیں گے. میں نے تو مارکہ حق میں بھی اپنی یونٹ کو لکھا تھا کہ میں آ رہا ہوں, انہوں نے کہا نہیں ابھی ضرورت نہیں ہے, ابھی ہم ہیں ادھر. تو اس لیے آپ لوگ اپنے آپ سے عہد کریں, آج کے دن سے عہد کریں کہ ہم اگر پاکستان کے لیے کچھ نہیں کر رہے تو دشمن کے اعلیٰ کار بھی نہیں بنیں گے. اور جیسے توقیر بھائی نے کہا یا ان کے باقی مقررز نے کہا کہ آپ لڑیں اس کے خلاف, سوشل میڈیا آپ کے ہاتھ میں ہے, آپ اس کو رسپونڈ کریں, آپ اپنے آپ کو بتائیں, اس سے ہمیں حوصلہ ملتا ہے, پاک فوج کو حوصلہ ملتا ہے. پاکستان زندہ باد, پاک فوج پائندہ باد.